করে বসি যা হে রমণী আসি যা মন করে বসি যা রসরে রসি যাবা মন তসি যা হে রমণী আসি যা মন করে বসি যা হে রমণী আসি যা মন করে বসি যা মনরে ভাবনা আউ কিছু তুম বিনা মু ছুরু অছি এঠারে কেহি নাই বলি তুমকু পাখে ডাকু অছি এঠারে কেহি নাই বলি তুমকু পাখে ডাকু অছি নারী মন বুঝিলা কাম সর সাচিলা কবি কহে কাম রস নারী মনে পরসি যা হে রমণী আসি যা মন করে বসি যা হে রমণী আসি যা মন করে বসি যা শ্বশুর পণিকা লাজ বই ছাড়ি আখি আসি লাগি যা মো বাহুচি গড়ি পাখକୁ ଲାଗିବ ତ କଣ କହୁଛ ମୋ ଦେହ ମନ ଯୌବନ ସବୁକୁ ମୁଁ ଲଗେଇ ଦଉଛି ଆରେ ଆସ ମରିଗଲି ଗୋ मोनाको छिंडी गला रे माँ मोनाको छिंडी गला मोर नासा कर्णक छेदन कल रे पापी लक्ष्मण रे राई जोड़िया मोर डिखिया तोर सत्यानाश तोर बिल मानो तोर चपट बाजा तो वंश बुड़ी जाओ तोते बाघ खाऊ तोते सापट करे बेदुआ साला बंजाटुरा काटी के राई जोड़िया मोर नासा कर्णक छेदन कलु मोरी गली गमा राक्षसी प्रेम जर्जित होइथिलु ना एबे तू रक्त जर्जित होई जा ठीक अछि बुझी बुझलो ना थाबो रावणर भौणी सिरपड़े का कोन करि पारिबो मोर नासा कनक छेदन करी मस्त बड़ भूल काम कर देलु तू बहुत पछतैबु लक्ष्मण यार परिणाम तते भोगिबा पड़िबो जाउची मो भाई रावण कहबे कथा रक्षा कर भाई लंकेश